বললি লাল বাজি তিল কাঁজা তোর আই লাভ ইউ কোচ খান্দারে বস বুড়া বললি হইলা কাই এটা মন কোন তোর সাটা পাটাটা মনে নইলে উরলি খাও পরাটা মনা आ गोट लाका जंग पिंदी दिर भाई दता लाका चेगाई करी फुड़ी मार दिर भाई यारी आई रोटे जगा ला लोक के ए बाय बाय ए टाया टाया बोलते रह भाई ओरे नोनी टिया गोड़े ना बोलती तू गोरे तो फोन और लगी देती और लगे छोटे मार से बस बुढ़ा तोर लाइक तो बस बुढ़सी আছে अरे खर्चार लगी बुढ़सी আছে আলে দকলাস্তা লিয়া কাছে গলা মানে খাইলা আছে দুই বোতল के মুতলা আছে তিন বোতল করে বোতল के দরিয়াই মাত্তা খাইলা নোয়ারে ননি খাই আই এ তোমর গাঁওর নদী আরি আমর গাঁওর বন তোমর গাঁওর নদী আমর গাঁওর বন এ ভোগসা গুড়ার টকি মন শুকুয়া শুকুয়া গন্তুরে ए डोंगरे सेलारी बाजी कोमने बोड़ा चाती ए डोंगरे सेलारी बाजी कोमने बोड़ा चाती सकला तानलू भार लाहाचे आमर गरमाई हाथी दादा आईसी तो काले सत्य आई आज आसता नहीं बस बुढ़ा का चलनी संग ना रखले मुई पद्मा नुएगा काय भूल करला जे काय भूल करला देखी देखाने मैं तीनटा गांव के बोली कर सारा आईली बे ये बस बुढ़ा जबले आईबार नहीं हले केंता माइजी ना बोले कुआ तो ए बहू ओय बक्सा गुड़ार लोक परा डाबी নাই রিস তো ঘর ভিতরে কাইটা আমার ঘর বেশি তি কপাট নি আই না ডং ডং আইছে ধর ঘর আই না দেখলিয়াস मार ये बाजा के मोर रेकॉर्ड डेंस के मार पर ना लंडर पिला सटापट मत लिए बोल बस है मार न लिया का फटर लामर माई जी लिया तो ना मिल रहा अरे सरी गल आजकल बीबा टिका ओपरा बोल की नहीं जड़ बोला जा बीबा टिका कर लो का भरते बस्ता बस्ता पैकेट पैकेट टाकने तरह मुई किंटी लेट कर दिली कि नहीं जाओ जाओ मोके पने किंटी गुड़े मन डाकला ना अरे छके मार भी यार जीवी बोले खर्रा खर्रा गली कि नहीं चके मारे मर तो दुई चक मारे मर तीन चके बाग तो माटे शेष पाचे उठी कर जीवी अच्छे लिया दिया ना गोट पैकेट बोले ये दे लिया सरी गला विवाह कर लोग अकाउंट ने लाई बोले एंती बोलबा तो मुके किंटी कासे में लग गला आज याले लिया ना मिले बोल तामर कर डोकरी छाटा पटरी सा ना होइबे एंतर लार गुड़े छाकी कर जीवी बोले ए साडू आ
साडू मन साडू ओय साडू जुवार केने जिरा साडू जुवार रो लिया का जैरी ना कोणती हो कोडेगा गल्ली कोडेगा नहीं सरी गला बोलले हा एंती बोलता हम व्यवहार करबो लोक लिया जंतिकर बनने वाला से बोल यार समान फले गली से मला अरे कई हे हां तोमर पूरा गाड़ी गुड़ाले फोन नेता मोर तो साइकिल हा रैप राइट मारबा वाह। आजकल रोड है बोलते हलो बेसी আছে आता रोड आल तो घसरी उतरी मोर के ए साडू हां काली बक्सा गुडा मत कई कत कत मुती छोइरला सो सेटा नोए ना भया के सेटा मत कहू को पानी डालिएला ओ मुई मुती लाई पर बिते नोआय ये बाटे कहू को समाने बाटे उतरी गला कि नहीं मारा आटा सब टाल बोइरला आटा नोए मीट कता नहीं तो नोआय ना पवित्र पानी सीटा ए साडू ए साडू हां তোমার মাই জীবন ডেঞ্জার আছে হো डेंजर কালি 10 টাকা মাংলাক দেলি हां উদার ডাবু রাতি দেব বলা মাংবাক জিরি ए তোমার মাই জীবন রাতি দেলা देला রাতি দেলা তোমার মাই मरी गलु सरला मरी तो गलु अरे काय লাগিনে एले डाबू देला দেলা রে যে एले मुके ना देवे কাইটা না দে गोरेला लोक दीदी सरलाल मुकर दे दिसता या दे मार नामर गोर माजी बांजनी कोडो है मार পিলাটক নাই कौन ती पिलट गेला नि तके काय লাগিনে आणि के रोटर बरसला पिला ने टोकी ने बांजनी कोडो ये पकला कुत्री बरा घर बोलतरीसी लिया बोले कि नसी कारगर छाके दले बोले पण मोस्की देसी लिया पुले करी लिया कई पुले कई याद दट्टो सर ए साडू मोय नो तबला करे साइकिल के रेंदी होय त कोडेंगाले फोक्सा कोडला कोडेंगाले फोक्सा कोडला साडू हां राजूक लाइन मारतिरला हो काय टाके राजू के ए राजू बाल सावकार के दकाने पिला मिसा तार साइजर ना मिलले कि मोके मोर डॉक्टरी करता कांग पकलानी ए पिला एंता ना कर ना मारन डॉक्टर लके पाप लागसी याते माफरू आया आगे मोर माजी के फिलट का दसर सिरा गुनिया माफरू सब सरी गलाई आगे हां पिलाटक नाही मारन को कई दे बेर हां ई लगर दिसरी गुनिया सब कुकुड़ा चिउना टकी खाइला हां हां ये दिसरी माले कोटर मोर लगे तीनटा कुकुड़ा आन बोलला उल्टा टोटो कालियाटा चित्राटा बोलला अरे कलिया गार बोलला हे हां एंती बोलबा जोगाड़ करबेर नेबी बोलली अरे डरी गेली बाबू दिसरी लगे जीवा काय बोलला आनलीस बोलला आनली दिसरी माफरू बोलली ओला पान तो एला कलागुंड रत्तागुंड बनेलिस कि नहीं बोलला ए भाईना हां कोल्यागार मिलायलास की नाही याते काय कोई बे हां कलागुंड रत्तागुंड बाटलीस कि नहीं बोलला हां बाटी करी नान ला गुर पासरी गली बोलली बस दिसरी माफरू के हां एली लोगल तैयार कर बोलला फटाफट लगड़ कर देली एड से उंडा के बेचली एड तो दबलाटा आई कि नहीं ए देना हां আমার ওলমা যাইতা মদনগর মিলু আয় मिलो कालियाटा हां नो आय कई ना मिलला और नो आय ना रलाई मने हे ए दे हां বক্সা গুড়ার টকি মন के मांगतास मिलता कौन ती देवे बे ओंडा के बोला तो सबु ने हां मुरली आउ दर मांग खाइला त कोनी देव त नहीं ए मन के घर ले ना निकरे छी रे याते तरबा चकंता है लागा कलंग रता गुण फटाफट बट बटली फट किया ताला ने एटा तो होंडरा कुकुड़ा गार रे केंता करबे बोलली राता गुड कला गुड बोल रहा नहीं खला का दर तो लेचार दी लूट पुटे दी कल आवी गला अरे कई हां पत दिसर लगे नहीं कर मंडे देले अरे कई हां एटा के हो मामा जी मामा आय एला मामा सकाल के तोर मोर के बेटे बरा छे ए तो सडू हां ताकर टकी तमर टकी ताकरटा हां के पलटा उल्टा याते तार बात काहेला माबरू खरीदला रे बाबू दिसरी माबरू खाम के तो ना देला अरे कहे हे तार टाक समान पानी पेसली गला एंती करी 7 बार ठगी कायला आते मारा हां पाछे काय करली रिसार माटे हां डरी गेली बाबू छोटा अंडी ईश्वर माफरू करे हां हां पाटा पोरुर कताय शिवरात 2 दिन आइते ना गली अछि मी मसा हां आज मोर माजी पिला टके बा भोर मांगबी जेंतियल पर मांगी बोलते तो उठी गेली अरे खाए गली बा मुंडे बलर कर रखे लोग काय बोल गज दबाते है पोकना ऊपर चतरा करे है सामो कोन करे नुआई ना शिवरात छोटा अंडी ओ
হ্যাঁ এটা বড় মাকে গলি কি নেই আমাকে পিলাটো এবার আছে কি নেই একলা গলুস কি পশু দাদা কারণে লুস নো একলা গলি রিসার মাটি তো একলা গলি আরে খাই काय बोलला समान तो भरी गेली मुंड्यावर कर राखणे ईश्वर महाप्रभू काय करला আছে কেনতে করলা জন প্রকার নড়িয়া ফুটা বাত টিকো টাকা পোকা বাকো মুंड्यावर कर রাখে ও মাই সে গড তো বিচার রই গেলা হ্যাঁ বিচারেলা আরে মন্দির ফচবটে যাই সে সমান গিজড়ি করে সই দেলা তার সুলি ডাং কেনে গেলা হ্যাঁ তার সুলি ডাং এ দেখাই এই তার জমকদার তো সই দেলা বিচার কাজে ইতি কাই বিচার টিকো টাকা পোকা বাকো বললা তো সই দেলা আছে হ্যাঁ মুই তো গলি আর দকলি এনে তেনে মাফরু কেনে গেলা হ্যাঁ বলি গে দকলি নাই কোন বাটাল ফলাইলা বলে পছে ও এ মহাপ্রভু ঈশ্বর তোকে সই জুয়ার বললি হ্যাঁ আর বললি না শুনলা হ্যাঁ সে তো ফটকি নিন্দরাই দিলা না তার মুন্ডে ডমুকি ডমরু রেলা কেন ডমুকি ডমরু এলে নো সবু তো মাকাছে গায় এ মহাপ্রভু ঈশ্বর তোকে সই জুয়ার বললি আর তো রিসাল লাগ গলা এ মহাপ্রভু ঈশ্বর তোকে সই জুয়ার বলবা বেচালার বাবু তার ডাক ওয়াও আর বেচ করতা গড দলা ডাইরেক্ট हाँ ते समाज चंद करी गड्डला रे মই তো দেখি দিলি আটাক মাফরু কাটাক পচবটে গেলা নি বললি হ্যাঁ খাই হেলা রে মক বিচার করবা আছে সব লোক বললা হ্যাঁ আর বিচার কাজ পচবটে আছে তুই আরে আসি করে মক বিচার করবি ডাকি বললা হয়তো তো মরলো তো কাম আছে মাফরু বললি হ্যাঁ काय काम আছে কো ফটাফট কো মক নিন দর্শিবি বললা হ্যাঁ হ্যাঁ वाह। মারন শিবরাত লাগি কে 8-10 दिन ना नींद ना आईसी আছে বললা হ্যাঁ तू फटाफट काम छेड़े दे मुई फटकी सोई बोलला হ্যাঁ अच्छा काय बोलला तमर लगे आइले माफरू बोर दिया बोलली কাই বর काय बोर बोलला হ্যাঁ काय बोर बोल फिला टोकी बोर हमर घर फिला नहीं टोकी नहीं बोर दिया का हमर घर फिला टो एपर अच्छा का बोलली হ্যাঁ हां बागला एंती बागा। एंती बोलबा काय बोलला হ্যাঁ कंटाक पच पड़ी गलीस बोलला হ্যাঁ काय लागुन माफरू बोलली হ্যাঁ केनता बोलले नर लोग बेस विचार कर दलाई হয়তো ये फिलाटो गोटलाक देबाटा विचार कर दलाई बेसी नर लोग पंती कर लागुन छाड़ी देली से व्यवहार बोलला হ্যাঁ केटी फच पड़ी गलीस हाँ। केनता गुन एंती तो फच पड़ी गलीस एबे मोता में दे देली আছে बोलला হ্যাঁ जिला बांटी देलात बोलला মা नरंगपुर जिला गोटेक देली আছে হ্যাঁ कोरापुट जिला के मालकानगिरी जिला तीनटा हाँ। बैंड रला तीनटा बैंड के तीनटा जिले बटा कर देली मुई छाड़ी देली व्यवहार बोलला হ্যাঁ केनता गुन माफरो बोली नर लोग बेसी पंती कर लाई बोलला वहाँ का फिला टोकियो ओम कटा देबू আমার ঘর ফিলা টকিও ছান্দিটা দেবো বলি টকি না নি দিলে মানে নেই হ্যাঁ আটা কাছে মাপুরু নর ব্যবহার ছাড়ি দিলে বলবা কাই ব্যবহার তো করবাস মাপুরু সৎ কথা কুয়া বললে হ্যাঁ এবে নর ব্যবহার ছাড়লি বিচারের কাছে এবে বল্ডার কুকুড়ার ব্যবহার করবি আছে বললা এ বক্সা গুড়ার ভাত দিবে হ্যাঁ বল্ডার কুকুড়া ব্যবহার করবি আছে কুকুড়া বলে 3 গাড়ি ফটে দিবি নর মুখে নাই বললা হ্যাঁ নর বেন নাই না কুকুড়া বেন বলে কাটা বললা বাপ রে ये मग फिला टुकी नहीं ये बोल्डर कुकुड़ा काय करबी बोलली হ্যাঁ हाँ आइटा तो केছে সবু সরাই দেলি না আমার ঘর ফিলা টুকি नहीं मारन পিলাটুক নাই ना নাই তোমার মাইতি কে বিয়ান রাত কিনে है কে বিয়ান রাত आज गेसु के ओटर बरसेला এ ডোডরা মোডি আনলা কেনতা हाँ आइटा पण नबे मुई समान मोंडी बारी गेली আছে হ্যাঁ हाँ मग तो धकी तो देला रे के কেনতা দেখ मुई पण तो साटा पाटा ना दक्तरी भेंडी आवेला হ্যাঁ आ तो टिपटा ये करी एमती आ बोलते रवारे की नहीं पाली येले ये ना दके तार बाबा तो देखी देला रे के হ্যাঁ हाँ ये के जुआई कर ले होता मोर टोक के देले होता बोली फुटर होई आईसी আছে হ্যাঁ मुई समान पान गड गोबी दे गट कर तुकी लागली আছে আরে কে হ্যাঁ घटी तो देला आले आई बोर्ड लगाई की नहीं হ্যাঁ मुई से ना जुआर करवा कथा হ্যাঁ मोका जुआर कर देला जुआर बाबू बोला मोक पण फट किया तायला जुआर मामा बोल देली मामाची पोते ही गेला अरे काय हाँ याते तो गोड कथा कोई भी बोलला काय कथा है मामा बोलली হ্যাঁ मोक तो मामाची पोते गेला बे अरे काय আমার ঘরে টকি আছে আমার ঘর টককে কোনটি না নেবা তুই নে আকা বললা ডাইরেক্ট এলে काय करू आई बोलली नहीं सब ব্যবহার জানে বললা আয়ন্তরাল ব্যবহার করবা টাল চলছি বললি আর ফুড়ি মারি করে রাতের বেলা সই রেলে কাম না দে বললি না হ্যাঁ গোটে কথা পাতার দাস কি নাই হালে তোমার তো কি নাঙ্গল জিগুই কেনতা বলতাস কি নাই হাইটা না পচারলি বেকাই এলে মুই আর তার কথা সলসলি করি গলি
একে তো জায়গার সাঙ্গি দেলা আছে হ্যাঁ হ্যাঁ বাসি মন্ডির দিন কি আইসি গোটে জুঙাই দখলি আছে তুই পালি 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 গেরতে রা বললা মুই পন আইদিন তো টিপটাপ হয়ে করে বাড়ি গেলি আইদিন কাইটা পিঁদরি বলবাস হ্যাঁ সমান প্যান্ট পিঁদরি না জানবা লোকর পিঁদি তো কোন কোন বাটে গোড় চিংলি রে কোন কোন বাটে নেই কাইটা জান के না হইতে রে এ ছড়ু হ্যাঁ হ্যাঁ তোমার মাই জীবন রিক্সা এলা তো কাই বললা ভয়ঙ্কর খোঁজি বলতেরলা মুখে হ্যাঁ মরি গেল তো এলে মোর নিশা পোলা উইবে কেনতা এ ছড়ু হ্যাঁ তোমার নানা সাংলা তো মোর হ্যাঁ नाव सांगले तो मेरे काय कर बसता নাই জানলে কথাবার্তা হয়েছি বাটে কাটে কি নাই है বাটে কাটতে গেলে এ ছড়ু দুয়ার ও বুঝা কোথায় কিছু নাই हाँ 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 তোমার না কাই না হ্যাঁ मोर नाव जिटकू ওয়াও বিউটিফুল নেম हाँ साइस नेम জিট কাটে মালি काय बोले साइस नेम জিট কুমালি नो आई मारन यामर घर माजी एटक मन আর ডাকি টাকা ए ननी तर बड़ा एक देखली साले कोरे तो कुरकुरी किन देवी এটা মন ন কই मारन दिन जाको खाइबे सेंती किन देवी ना देखिस তুই দেখলিস না সিঙ্গার না খায় দেখলিস মন খালি বন্দর পানি খাই গেছে জানে সৎ কথা কো মার সকনা লাগাই বিশালে বয়া 5 টাকা দিবি 5 টাকা এই ডাকা হো এ ডাকা বহু রিসা ডাকবি হ্যাঁ আমার ঘর বাইলে ফোন ঠকাই রো মারন হে ডাকা ভয়ঙ্কর রিসা এ ডঙ্গরে সেলারি বাজি কমনে বড়া চাতি এ ডঙ্গরে সেলারি বাজি কমনে বড়া চাতি সকালা টানলু ভারলা হাতে আমার ঘর মাই হাতি मार कोन बाटे गला आले ना सकाल ताले मी पण भरला माने मुंडे बेले लाभे घरे आछे कि नहीं डाकबी ता डाकबार आछे कहा कोन बाटे गला आले এ ছড়ু आ মোর কাছে গড় গীত গা হো है মোর কাছে গড় গীত গা तमर काजे মারং গা গো 50 টাকা দেবি तमर काजे काय गीत गाइबे তেলুগু গীত গড় গা है তেলুগু পরা গীত গড় গা केनता गीत তেলুগু तेलुगु गीत হাগলা গুনা ইয়ো তেলুগু हां तेलुगु तेलुगु गीत हम के काले जानू देसिया लोग আর দেশিয়া গীত গড় গা है দেশিয়া গীত গা देसिया गीत गोटे হ্যাঁ हाँ हाँ हिंदी रे गाय बर रे गाय भी तो मार रहा गाय भी का हिंदी बंदोलब लगा जानी এই পয়সা চড়াই বাটা গড় গা है পয়সা চড়াই বাটা গা हाँ हे गोरा मुकुट के काला काला चोचोमा ए गोरा मुकुट के काला काला चोचोमा ए पाली पाली सोला लोग के पिंडा बाटे कीचमा এটা হইছে আছে হিন্দি গীত মারন হে তোমর গাঁৱৰ নদী আরি আমার গাঁৱৰ বন তোমর গাঁৱৰ নদী আমার গাঁৱৰ বন এ ভোগসা ঘোড়ার টকি মন শুকুয়া শুকুয়া গন্তুরে মারে দে গীত গাইবি বলার অনেক গাইল না সরে মোর গীত এলে মোর মাঝে কোন বাটে গালা আছে ডাকবার আছে ডাকি টাকা এ ফদমা দেখলিস তাকে বড়মা না দেখিস দেখলিস সাল সাইতাস বাং পুড়ি কাই বিশালে বকে নইলে পুড়ি কিনদি পুড়ি এ লাল আমার বউ মন জরু দাদার কথার না কো দাদাটা তো লোকটা পুষকে কো আতে তোমার বইনকে দেখলাস আলে কুয়া কাই মারার তো কই কাইটা पण गेन দিবি নি আর কি চাংলা বুতি কোনি না দেখু বলবা কেনে উঠি গেল এটা এ পদ্মা খায়ালা রে বসা বুড়া গুলা গাওলা সল্লা পরা চিরিয়েতে ডাকবি আস তোরা হায় হায় आता आता তোরা এত মরাতা আর কি এ ছড়ু হ্যাঁ তোমার মাইদির মা কাই বলবা এই তোমার মাইদির মা কে
आता ಎಂತ आता मग डाकाबाट नाही तो आता बोलला मग आरीकोट पोता त्या काढा सोतरी सोतरी मोर मायची राया सोतरी है मोर मायची राया सोतरी ಹಾ हाम्रो बाइले कुत्री कोन बाटो गेला आले मको आँखी फुटला डेंगमा डिबो सब बुढ़ा के नोइला बड़े सुआंग सुआंग कर गला छे ए नर बेलते ने गला बे तकनी आई बाटा नहीं केनता लोटा लोटा खाई पटपटा मुरला छे डेंगमा डी मुरडी खाया ए तू या टिया गोडे ना उरबे काय काय के ना उड़े करथले गलिया साके फुटला मरी गेलो एटा तो पोकायला कुत्री मा उपर याके दियान अले केनता ना बोला का तो की देखा सकलिया उठला जायले तक मुरडी मात्ता खाइला छे बहुत सब बुढ़ा के तो कान ए नर बेलते ने वैसे बे आई बाटा नहीं ओरे नोनी टिया गोडे ना बोलती तू गरे तो फोन ओर लगी दे ओले के छोटे मारसे रे बहुत सब बुढ़ा बस बुडा तोर लाग तो बस बुडसी আছে तरा खर्चार लागि बुढ़सी আছে अले दोकलास्ता लिया का जे गला माने खाइला আছে दुई बोतल के मुतला আছে तीन बोतल के बोतल के दरियाई मात्ता खाइला नो रे नोनी काय आय एते सुन कायटा तू तो लिया का जा बोलिस नइले मुई गली हां किंडी के लेट ही गला हाँ। आजकल तो देशर को बिबाटी का सबु का छल्ला आज कि नहीं कोंती जाई रेलिस समान सकलिया का ना बात लिया के कोंती जाई रेलिस कोडेंगा गली हां कोडेंगा ना बोल बा श्यामला गली हां आईती मिशन नहीं कोडापुरी जाइतिस नले पटगुडा जाइतिस कोंडापुरी हां कोंडापुरी ई कोंडापुरी नइले गोडदिन जैरी एबुको देलाई छरटा गारी कई दिल्ली माटे एली चेरी आई दिन छड़ी दिल्ली अछि पटगुडा गले ना येता बे गला नि एडकी दाइले गला আছে लाज मिसा खंडे गला त काय ना तके आई गांव फोन तो फोंदी गुडा ते काटा जीविस याते अलिया ना मिलवा काय करली हां नाही जिब्या जे उरले उरबे बाकीटा तो भुलै के नाला আছে सरै के राशि ऋषि बोलली अरे भल्लाई आइली ए दे सरबाटा सरला ई बक्सा गुडार मोरडी खाइ मन चुकचुका उदार दरला काय करबिस काली के जीवा का जे नाइ लिया उतार काय का दिलिस तुई ये देबु पदमा देबु पतार हाय मकन कोन कुटोन नि सक्सी पजे तकनी केंता ना देले कोन टके मने या दा तिल तमा ना देला छे गोसा पेलना डोसा मिसा ना देला छे देलिस का एक गोसा पिला बोल मुके गोसा देखले सोरिया कदा आगे नापी नापी देबिस कायटा ये तर फोन तो गएरो आई बुले के निसी व्यवहार करले से ना ऐसी चनक बस्ता का बोले लूट की बसी दिसे काती आनी और ताकर संग टावी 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 आई लिया व्यवहार बंद कायटा ना पोसिस माइजी टकिर जीवन गोटकी प्राल छन का दुई पदले पद के एक एसी अले काय करबिस त सबुदिन जीवा गाए गाए ओए काय व्यवहार करवा लो पदक दुई पद जाफर जबर व्यवहार करवा रे यंती तो करली ती मुर्डी खाया मन मिसा नेले कर चारना ना दे देले कर आय हाय ना बोली बे तो कोनटा मने यदि वो सबडा डेंगना का चिंगडू मुंडा बेटा वो मन। सबडा ए दादा ये उधर लिया खो ए दादा हां बोक्सा गुडा टोकी मनाय हो है बोक्सा गुडा टोकी आय मन कुतरी मन मिसा तो यंती काय करबिस नाच देले नाही नि काय कोनटा मने मकचन तकाय देनी आ दा है के रोबी खाय ता जे मुर्डी खाय आटा मन नइले अदाटा मन या ता इठमे बसला इटा मन हां रा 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 ए थल के गला ऊपर गला उड़ा जा जो तल के मोटर गाड़ी ऊपरे उड़ला उड़ा जा जो तल के मोटर गाड़ी बक्सा गुड़ा ने टोकी मन बसला आते आहाड़ी आहाड़ी हात चली त यो मुर्डी खाय मन यंती का बसला देख देख काटा गिजड़ बात की कमर दत के ना दकला चौदतिया बुड़गी परा छिरे या दा ई न रखाया मन मिसा अंती आते ना बेटा हूँ जीवा माइजी के लागते रे भैया दा काय चिंगडू मुंडिया काय बोलला जानिस हाँ ए बहु काय है तो कमिसा सरदा ना चाडला छे बोलला हाँ। मुई अंती बोलली हाँ। ए बहु आई लव यू बोलसी मुई पण कायटा पदमा छे पदमा मालली हाँ। बोलले सबके जना बोलला मा काय बोलली लाल बाजी तिल कांजा तोर आई लव यू कोच खंदा रे बहुत सब बुरा बोलली होइला काय एटा मन पण तो कर साटा पाटा मने नइले उर्ली खाउ पराटा मना छी आ गोटला का जंग पिंदी दिरबे दता ला का चेगाई करी फुड़ी मार दिरबे यारी आई रोटे जगा ला लोक के ए बाय बाय ए टाया टाया बोलते रहे बहुत गोट दिन सुन ली
কয় এ দিমান বলতো আয় যে না এই কমনে যাইতে লেট্রিক মানকে এ টায়া টায়া এ বায়া বায়া লাগলা মুই শুনলি আরে কাকা না এ গুকায়া বললি বলে করলিস মুরটি খায় আমার অন্তিয়া খায় সবদিন জিবা দেয় অন্তিয়া দোকানে হ্যাঁ গায় আল দেখেন এটা আমার জীবার লোককে টায়া টায়া বায়া বায়া বলতে কেন তার রিসা না লাগে মুই পতা কায়া না গুকায়া বললি এনতে বলা হুরি গেলে হটলাই চিত্রু হ্যাঁ আল জুবে বুতা খাইছি নতা তোকে কাটো করে এটা করে আছি মোকে তখন ইয়ানোর বেলতে নে গোলাবে রাঁধা নতা বাড়া নতা দোকানে আল জো আল রান্দা বাড়া করে খাইবার আছে কালি বড়তে জিবিরা লিয়া কাছে তো তোকে ফোঁদিব সব উড়াকে যাইছি বে আজির পরা মাথি করি আইলে পাছে নো আজ লিয়া নাম মিলবা তো এটাকে বিড়ে লিয়া রে আলে জুতে বে আল জো